दे। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय, कार्तिक गणेश की जय, गौरा पार्वती माता की जय। चलिए गुरु बहना, बड़ा सुंदर हम अनीता यादव आप सबके बीच में बहुत सुंदर एगो कथा लेके आयल बनी। हमरा शंकर भगवान के और गौरा पार्वती माता के और एगो तोता के देखी बड़ा सुंदर कथा लेके आयल बनी। जे भी हमरा YouTube चैनल से जुड़ल बा, जे भी हमारे गुरु भैया गुरु बहिना सब खूब प्रेम से सुनी जा, सबके हाथ जोड़ के प्रणाम बा, खूब प्रेम से सुनी जा और सुन के बेटी पर अपन दया बरिसाई जा। बहुत सुंदर कथा लेके आयल बनी एक गुरु बहिना। भगवान भोलेनाथ के कथा खूबे प्रेम से शुरू से और लास्ट ले सुने के बाद कि यह कथा में का गुण बा, तो चलिए हम के कथा की ओर चलल जा, सब गुण लास्ट में मिली। तो चलिए गुरु बहिना देखी कथा में वह गुण बा कि देखी एक दिन की बात, शंकर भगवान और पार्वती माता पर्वत पर बैठा रहल, पर्वत पर बैठा रहल एक बहिना। सब जानता, सब दुनिया जानता, सब हमारा शिष्या बहन लोग जानता लोग कि हमारा भोले बाबा भांगे धतूर के दीवाना हैं और टूटही मड़इये में रहे दे, भले सबका के महल अटारी देने, सब रंग बिरंग के खाना खाला, लेकिन हमारा भोला जी भांगे धतूर के दीवाना है। वहाँ की और कुछ से जरूरत नहीं है। लोग शिव चर्चा करता तो अनेक प्रकार के प्रसादी फल फूल मीठा ले आवता है गुरु बहिना, लेकिन भोला जी खाली एक लोटा जल पर और भांग धतूर पर खुश रहे। तो देखिए एक दिन के बाद है शंकर भगवान गौरा पार्वती माता पर्वत पर बैठा रहल। गौरा पार्वती माता एक गुरु बहिना एगो तोता पोसले रहल। आदमी कहेला कि जानवर जीव उ लोग हमने से भी चलाक बा अपना भाषा में। ओ तोता के संगे इतना गौरा पार्वती माता खुश रह कि हर एक बात अगर जो भोला जी कहीं चर्चा में चल जा, कहीं जाके अपन ध्यान भगवान पे लगा दे, तो गौरा पार्वती माता अपना तोता के संगे खूब प्रेम से कोनो बात कहल सुनल कर। एक दिन के बात है एक बहिना कि गौरा पार्वती माता कहली कि ये तोता बड़ा ढेर दिन हमरा नैहर से संदेश अइले भइल, तनी जइता आ तनी हमरा नैहर के खबर ले आइता कि हमारा माता पिता भाई भौजाई कैसे लोग बा, गांव नगर कैसे बा। एक गुरु बहिना तोता एक दिन उड़त उड़त उनकरा मायके में गइला तो देखा तरन कि उनकरा भाई के शादी पड़ल बा, सब तन तैयारी होता, सब पता लगा के एक गुरु बहिना वैले आया के पार्वती मैया से कहले कि माता जी आपके भाई के शादी पड़ल बा, सब वही के तैयारी में जुटल बा। गौरा पार्वती एक गुरु बहिना गौरा पार्वती माता जब इतना बात सुनली कि हमारा भाई के शादी पड़ल बा, तो केहू अपना नैहर के खुशी सुनेला तो बड़ा खुश होला, बड़ा अंदर से उमंग भइले गुरु बहिना, बड़ा खुशी भइल कि हमरा भाई के शादी पड़ल बा, हमरा जाए के बा। एक गुरु बहिना एक दिन खूब प्रेम से गौरा पार्वती माता भांग धतूरा पीस के लेके भोला जी के गईली, कहली कि हमारा भोला जी तो भांग धतूर के दीवाना है, भांग धतूर दे दे। धीरे धीरे हमरा भोला जी पियत रही हैं, धीरे धीरे अपना भोला जी से हम बात करत रह। ले जाके गौरा पार्वती माता भोला जी के भांग धतूरा दिहली। भोला जी पिया तरे कहत रहे कि का बात बा गौरा, आज बड़ा खुश लागत तारू। कहत तरी कि भोला जी हमरा भाई के शादी पड़ल बा, हमरा के जाए के रौरा आदेश दी और दोनों जना चलल जाई हमरा भाई के शादी में।
शंकर भगवान मने मने सोचा तरन, हंसा तरन, मुस्किया तरन, अपन भाग धतुरा पिया तरन। गौरा पार्वती माता खुशी में बोलत जातरी हमरा भाई के शादी पड़ल बा, हमरा मायके में जाए के बा। ए भोला जी एगो खूब सुंदर हमके साड़ी खरीद दी, हमके खूब सुंदर चूड़ी खरीद दी, खूब सुंदर से हमरा के हर श्रृंगार लिया दी, ऐसे कि अपना भाई के शादी में सुंदर चुनरी पहन के जाए, सुंदर चूड़ी कड़ा पहन के जाए, सुंदर से हम अपन सुरहो श्रृंगार करके जाए। तो हमार सब सखी लोग कही लो कि तीनों भुवन के मालिक के देखई पत्नी है, कितना सुंदर से सज धज के आई बड़ी। ए भोला जी हम रौरे बड़ाई खाती इतना कहतनी, सब कहेला, सब हमारा सखी लोग, हमारा मायके के लोग सब कहेला कि तोहर भोला जी बौरा हमें खाली भागे धतुर खा ले और मिर्गे के छाला पहने ला। लेकिन ए भोला जी हमरा भाई के शादी बा, रौरा से लिहोरा बा, हाथ जोरी बा कि हमके खूब सुंदर चुनरी खरीदी और चूड़ी और काड़ा ले आए, सुरहो श्रृंगार करके हम जाए। तबे तो हमरा मायके के लोग कही कि तीनों भुवन के मालिक के पत्नी है, कितना सुंदर से आई बड़ी। ए गुरु बहिना भोला जी हमरा मने मने मुस्किया तरन, कह तरन कि हमरा गौरा इतना खुश बड़ी कि हमर कौनो ई बात सुने पर राजी नहीं की, अपने कहत जातरी हमार बात कुछ सुनते नहीं की। कहले भोला जी कि अच्छा ये बताओ कोनो संदेश से आई रहल कि तोहरा मायके में जाए के बा। कहली कि कैसन संदेश, कैसन चिट्ठी, कैसन कार्ड। वो हमर मायके हो, हमरा भाई के शादी पड़ल बा, हम जाई। भोला जी कहले कि ए गौरा जब तक ले लड़की कुंवार रहेला लो, जब ले शादी ना भई रहेला तब तक ले नैहर रहेला, आ जब शादी हो जाला तो ससुरे ओकर अपन घर हो जाला, नैहर भुलाए के पड़ जाला। नैहर तब तक के है जब तक ले तू कुंवार रहलू, शादी ना भई रहे तब तक तहार नैहर रहे। अब शादी हो गई तो सबसे बड़ तोहर ससुरार बा, यह ससुरारे के सब जाने के बा। कहली कि ना ए भोला जी हमरा भाई के शादी पड़ल बा, हम जाए तो जाए। कहले भोला जी की मान जा, बिना बुलावल ना जाए के चाहिए। तब गौरा रानी ए गुरु बहिना कहतरी अपना भोला जी से, नाचे लगली खुशी के मारे, आ कहतरी कैसे कहतरी भोला जी से अपना, हमनी के एगो गीत के माध्यम से सुने के चाहिए कि अरे कीने देना ए भोला चूड़िया चुनरिया, अमोरा नैहर भाई के बिया, कि अरे कीने देना ए भोला चूड़िया चुनरिया, अमोरा नैहर भाई के बिया। कहतरी कि भोला जी हमरा भाई के बियाह बा, हमके चूड़ी या चुनरी कीन दी, खुशी में नाचतरी। और का कहतरी कि अरे पहिरी के जइबो भोला अपना नैहरवा, सखी लोग देखी हैं निहार, कि अरे पहिरी के जइबो भोला अपनी नैहरवा, सखी लोग देखी हैं निहार। कहतरी के भोला जी हमें अगर जो पहन के अपना मायके में जाए तो हमारे सखी लोग खूब हमके निहारी लो, देखी लो कि भोला जी के लोग पागल कहेला, बौराहा कहेला, लेकिन ई तीनों भुवन के मालिक के पत्नी बाड़ी। भोला जी कहत रहे कि आज हमार गौरा कुछ सुनी है ना, इतना ही खुशी में पागल बड़ी कुछ सुनी है ना। ए गुरु बहिना भोला जी देखी का कहतनी अपना गौरा से कि अरे बिना बोलवल जनी जई है गौरा, अना होई है इज्जत तोहार,
कि अरे बिना बोलावल जानी जाई है गौरा, अना रही है इज्जत तोहार। कहत रे भोला जी की बिना बुलावल मत जइहा, इज्जत ना रही। सब हो इज्जत हर अपमान करे लगी, तहके बेइज्जत करे लगी कि बिना बुलावल आइल बड़ू। ए गुरु बहिना, हमरा गौरा रानी भोला जी से हाथ छोड़ा के आज चल देहली खीस के मारे। ए गुरु बहिना, चलत चलत तो अपना तोता के ले लिहली। तोता अपन रास्ता देखावत गइल बने। गौरा रानी हमर चल देहली। जब अपना घरे जा तारी त देखा तारी कि भाई के शादी के तैयारी पूरा धूमधाम से चल रहा बा। तिलक के बेरा हो गइल बा, शाम के पहुंचली। ए गुरु बहिना, जवन हवन कुंड होला उ बनावल बा, कथा पत्रमय होत जा तारी। जब अपना घर में ए गुरु बहिना आंगन में जा तारी तो उनकर पितोजी देख के मुंह मोड़ी लेले बाणा, उनकर मतोजी देख के मुंह मोड़ी लेले बड़ी, उनकर भाइयों देख के मुंह मोड़ी लेले बाणा कि हमनी के इज्जत के आज धजिया उड़ गई। गौरा बिना बुलावल चली आईली। हमनी के ऐसे ना बुलावत रहनी हजार कि गौरा पार्वती माता अपना पसंद से शादी कैले बड़ी, उ तो खुदे बौरा हाथर गइल बड़ी। इतना राजा के घर में आई हैं तो फाटल लुगरी पहन के आई हैं, वेशभूषा उहे रही, का बुलावल जाई। लेकिन हमरा गौरा तो जवन सोचत रहनी जा तवने भई, वैसे ही चली आईली। ए गुरु बहिना, उनकर पिताजी बड़ा खीस के मारे ताकत है ने, उनकर माताजी हेने ताकत रही, उनकर भाई मोड़ी लिहला। गौरा रानी के बहुत बेइज्जती हो जा महसूस भई। कहत रही कि बताओ, हमर भोला जी सही कहत रहले हैं कि बिना बुलावल कहीं ना जाए के चाहे। रिश्तेदारी हितई ए गुरु बहिना एक दिन खाती होला, उहो बुलावला पर गईला पर इज्जत होला, बिना बुलावल गईला पर इज्जत ना होला। कहत रही कि हमार भोला जी सही कहत रहनी हाँ, बड़ा हमके समझौनी हाँ, लेकिन फिर हम कवन मुंह लेके पर्वत पहाड़ पर जाई, काय अपना भोला जी से कह। अब गौरा रानी बड़ा सोच में पड़ली। उनकर तोता ओइजे बैठल बाड़ा। ए गुरु बहिना, तब उनकर पिताजी खीस के मारे गौरा से कहतरन। कैसे कहतरन गौरा से कि अरे बिना बोलावल काहे आइलु ए गौरा, अरे ले लिहलु इज्जत हमार। कि अरे बिना बोलावल काहे आइलु ए गौरा, ले लिहलु इज्जत हमार। कहत रहे कि बिना बुलावल कहे आइलू ह, उहो हेड ड्रेस में फाटल लुगरी पहन के आइल बड़ू, ना हाथ में चूड़ी बा, ना कोनो सिंगार बा, हमारी इज्जत ले लिहलू। कहत रहे उनकर पिताजी ए गुरु बहिना कि अरे भेजी में गौरा डोलिया कहारवा, भेजी में भैया तोहार। अरे डोली चढ़ी आई तुए गौरा आंगनवा, इज्जती बढ़ी हमार। कहत रहे कि डोली का हार भेजले रहती, तोहरा भाई के भेजले रहती, डोली पर चढ़ के आई रही तू, कितना हमार बड़ाई भई रही। जरा हवकुंड बनावा रहे गुरु बहिना। कहत रहे उनकर पिताजी खीस के मारे कि अरे जरा ते ही कुंडावा में कूदी भलू जाई तू, रही जाइते इज्जती हमार। कहतर के हो कुंड में भले कूद के जर जाइते तो हमारी इज्जत रह जाई। ए गुरु बहिना, गौरा पार्वती माता के इतना शर्मिंदा भई, इतना बेइज्जती भई कि कहत तरी कि अगर जो अपना भोला जी से कहब कि हमार नैहर में इतना अपमान भई, त हमार भोला जी
खुश ना रही है। कहीं है कि मनावत रहनी तो ना मान लू तू हाथ छोड़ा के चल गईलू। कह तरी कि कौन मुंह लेके हम पर्वत पहाड़ पर जाई। ए गुरु बहिना जरते जवन हवन रहे जाके गौरा पार्वती माता वही में कूद गईली। जब कूद गईली ए गुरु बहिना सब बाप महतारी भाई सब देखता। तोता सर्द उड़त जाके शंकर भगवान के पंखा पर बैठ गईले। कहले कि गुरुजी आज बड़ा अनर्थ हो गए। हमरा गौरा माता हवन कुंड में कूद के जरा तरी। ए गुरु बहिना शंकर भगवान तो खुदे अंतर्यामी हैं, तीनों लोक के मालिक हैं। जवन केहू ना जानेला तवन हमरा भोला जी जाने ने। उहे दुनिया के रचौले बानी, वहाँ के ना जानब तो के दुनिया में जाने वाला बा। भोला जी तुरंते अपन शक्ति दिखावनी, तुरंते गईनी जाके गौरा के तुरंते अपना हाथ में टांग लेहनी। हवन कुंड में से निकलनी। कहनी कि ए गौरा तह के कहत रहनी है कि बिना बुलावल ना जाए के चाहिए। तू तो हमरो के कहत रहलू कि रौरे चली। तो जवन गति तोहार होता है, जे अपमान होता उहे गति तो हमरो होई। ए गुरु बहिना शंकर भगवान अपना गौरा के ले लिहले। कहले कि आज के बाद से नैहर भुला जा। तो से बहुत पहले कहनी है कि जब ले शादी ना भई रहेला, कुंवार लोग रहेला तब तक ले ओकर मायके रहेला। जब शादी हो जाला तो टूटहिए मड़इए ओकरा खातिर स्वर्ग हो जाला। अपन कोरहिए पति ओकरा खातिर भगवान हो जाला। ए गुरु बहिना कहत रहे भोला जी कि हम पागल बनी, बौराहा बनी, लेकिन तोहरा खातिर हम भगवान बनी। तोहरा के कोनो बात के कष्ट ना होई। तू चला पर्वत पहाड़ पर। आज के बाद से ऐसा गलती मत करी। ए गुरु बहिना गौरा पार्वती माता भोला जी के चरण में गिर गईली। कहली के भोला जी आज के बाद से जैसे रौरा राखब रहो, जवन रौरा कहब तवन हम मानब। आज रौर बात हम मनले रहते ते आज हमारे तना बेइज्जती ना भई रही। खुशी खुशी भोला जी और गौरा पार्वती माता वजह से चल दिहल। ओह तोता के लेके गईली। गौरा पार्वती माता तोता से खूब प्रेम से हंसा तरी, बोला तरी, कहा तरी कि आज तू ना रहता तो हमरा भोला जी से संदेश के देही। लेकिन कहली के तोता आज के बाद से तो हमरा मायके में कोनो संदेश ले आवे मत जइहा। ए गुरु बहिना ओह तोता के आदमी कहेला कि जानवर। जैसे गौरा पार्वती माता खूब प्रेम से जैसे कार्तिक गणेश के इज्जत समान देश, वैसे वो तोता के देश कहाँ भोला जातनी, कहाँ से आवतनी, का करतनी, कहाँ अपन ध्यान रमावतनी, सब तोता देखत रहे। संगे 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 एक गुरु बहिना वो तोता के भी अभ्यास हो गई रहे कि हमरा गुरु जी के गनी ध्यान धरेनी, केकर ध्यान धरेनी। खूब प्रेम से तोता भी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय दोनों बेरा भोला जी के नाम के जपत रह से गुरु बहिना। तो ऐसे देखी कभी भी केहू गुरु बहिना के कहे हम अपनों के कहतनी कि जहाँ इज्जत समान होखे तहाँ हमने के जाए के चाहिए, जहाँ इज्जत समान ना होखे तहाँ ना जाए के चाहिए। जब हमने के प्रेम से केहू बोलावता, कार्ड नेवता देता तहे जाए के चाहिए। केहू बिना बुलावल कहीं जाई तो ओकर इज्जत ना रही। तो जे भी हमार गुरु बहिना लोग हमार कथा भजन सुनत हो खबजा, एह बात के पूरा अपना दिल में बैठाइब जा आ खूब प्रेम से सुनब जा कि बिना बुलावल मायके में ना जाए के चाहिए। ए गुरु बहिना तो चली अगर जो हमार कथा अच्छा लागल होई तो खूब प्रेम से सुनब जा और सुन के और हमरा है अनीता यादव के डमरू भजन चैनल पर खूब प्रेम से लाइक सब्सक्राइब करब जा, अपन दुलार प्यार देत रहब जा। ऐसे ही सुंदर से सुंदर कथा और भजन जात रही, खूब प्रेम से सुनत रहब जा। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। प्रेम से बोलो
कार्तिक गणेश की जय। प्रेमवा से बोली द ए गुरु बहिना कि सच्चे दरबार की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। चलिए गुरु बहिना, आप सबके बीच में बड़ा सुंदर हम एगो कथा लेके आयल बनी। आशा न हमारा पूरा विश्वास बा कि जैसे सब हमारा कथा पर और भजन पर हमारे गुरु बहिना लोग अपन दुलार प्यार आशीर्वाद दिले जा, वैसे हमरा यहू कथा पर जरूर अपन दुलार और प्यार आशीर्वाद देव जा। तो चली जाए गुरु बहिना, खूब सुंदर हम एगो कथा कहे जाता नी, बहुत दर्द भरी कथा कहे जाता नी। हमरा कथा के एक बार जरूर सुनब जा और शुरू से लास्ट ले सुनब जा। सच्चा शंकर भगवान के भक्त हो खब जतो। कथा के गुण लास्ट में मिली। कैसे एगो नागिन अपना नाग के बदला एगो लड़का से लेवे गइल बड़ी, एक हमनी के कथा के माध्यम से सुने के मिली। तो चलिए गुरु बहिना देखी, शंकर भगवान के महिमा ऐसा है कि यहाँ के चर्चा हमनी के तक कहते बन जा। गुरु भैया गुरु बहिना लोग तो चर्चा और भजन कहते बालो और सुनते बालो। शंकर भगवान के भजन जीव जंतु सब सुनेला अपना भाषा में गुरु बहिना। तो देखी एक समय के बात है कि एगो जंगल में बड़ा सुंदर एगो छोटा सा शंकर भगवान के मंदिर रहे। वो में हर सुख के हर सोमवार के हमरा सब गुरु भैया लोग गुरु बहिना लोग जाके भोला जी के चर्चा भजन भाव करस लो। रोज रोज जाके आई एगो नागिन रहली, एक गुरु बहिना सुनत रहली। एक दिन के बाद कि सोमवार के दिन रहे, शंकर भगवान के चर्चा होत रहे। सब हमारा गुरु भैया लोग गुरु बहिना लोग गइल वालो। आ वही समय के बात है गुरु बहिना कि एगो नागिन अपना नाग से कहत रही कि ये नाग देवता बड़ा सुंदर है, जंगल में एगो शंकर भगवान के मंदिर बा, बड़ा सुंदर से चर्चा हमारा गुरु भैया गुरु बहिना लोग कहेला लो, बड़ा सुने में आनंद आवेला। चलल जा हमनियों के शंकर भगवान के चर्चा सुनल जा, हर कष्ट हर दुख दूर हो जाई। कहत रे नाग देवता की पागल हो, हमनी के अगर जब मनुष्य देख ली लो तो हमनी के मार दी लो। हमनी के जीवन कौनो काम के ना है, ऐसे कि हमनी के जीवन उहे मिलल बा कि हमनी के छुप छुप के हे जंगल में हो जंगल में, हे बिल्ली में, हे पत्ती में, हे झाड़ी में हमनी के रहे के बा। हमनी के केहू के सामने ना रह सके लीजा। नागिन कहली के नाग देवता जेकरा पर भोलेनाथ के सया हो जाई, जेकरा पर भोलेनाथ जी के कृपा हो जाई, ओकरा के केहू मार ना सकेला। चले हमनी के कोनो चोरी करे थोड़े जातन जा, हमनी के भोला जी के चर्चा सुने जातन जा। नाग देवता कहलन कि नागिन मान जा, हमनी के अगर जो केहू देख ली तो हमनी के काल समझ के मार दी। नागिन ने गुरु बहिना ना मनली, अपना नाग देवता से शरारत करे लगली। कहली कि नहीं चले के तो चले के, शिव गुरु के चर्चा सुने जरूर चले के। ए गुरु बहिना नाग देवता कहले कि ठीक बा, ना मनबू तो चलो। ए गुरु बहिना धीरे धीरे आगे आगे नाग देवता चलत रहे, पीछे पीछे नागिन चलत रही। दोनों जना जात लो शंकर भगवान के चर्चा सुने वो मंदिर पर। देखी एगो 18-20 साल के लड़का रहले, गाय चरावत रहलन। एगो बहिना आ गाय चरावत रहलन। अचानक जब नाग देवता के देखत रहे ते गुरु बहिना अपन लाठी खींच के ऐसन मरले कि नाग देवता के ओइजे प्राण निकल गए। नाग देवता के जब ओइजे प्राण निकल गए तो नागिन छपिटाई छपिटाई के रोवे लगली। ए गुरु बहिना
कोनो बात आदमी कहता तो ओके मान लेवे के चाहे। अगर जो सफल हो जाए तब तो ठीक बा, ना सफल होई तो जीवन के कलंक लाग जाई है शरीर पर। देख बहिना नागिन छपिटाई छपिटाई के रोवे लगली, कहली कि हमार नाग देवता कहत रहले हैं कि हमनी के काल समझ के लोग मार दी, लेकिन हम मननी हना। लेकिन एक बहिना रो के आ फिर अपना दिल में तसल्ली कैली, कहली कि जा जेंगा हमरा के विधवा बना दिहला ओ गने तोहरो बियाह है अगर जो होई तो तोहरो के हम सुख चैन से ना रहे दे, तोहरो औरत के हम विधवा बना के छोड़ा। ऐसे कि एगो नागिन के बाप जैसे हमारा नाग के मरले बड़ा वैसे ही तोहरो के मारब आ तोहरो पत्नी के विधवा बना के राखो। जैसे हम विधवा बानी, जैसे हम तड़पतानी हमार बच्चा तड़पता, वैसे ही तोहरो पत्नी तड़पी है। एक बहिना इतना बात जब उ लइका सुनले बड़ा पछताओ बा कि हम एगो नाग देवता के मार दिहनी, बड़ा गलत कर दिहनी। एक बहिना अपना गलती के पछतावा करे लगलन, सोचे लगलन। गईले घरे घरे गईलन, माता जी खाना दिहली पानी दिहली, कुछ अच्छा ना लगे। एक गुरु बहिना केहू भी बा, केहू गुरु भैया बा, केहू गुरु बहिना बा, अगर जो हमनी से कोनो गलती हो जाला तो अफसोस बड़ा होला, काहे गलती हो गई, काहे गलती हो गई। ऐसे ही लइका बड़ा चिंता में डूबा रहला। एक बहिना कि हमसे बड़ा भारी गलती हो गई कि हम नाग देवता के मार दिहनी। एक बहिना बेचारा मने मने घुटे लगलन हो बात के, केहू से कहबो ना करस, ना दोस्त से, ना मित्र से, ना माई से, ना बाप से, ना गांव से, ना नगर से, केहू से उ बात ना कहस कि नागिन हमके धमकी देले बड़ी कि हम तोहके मारब। एक बहिना अंदरे अंदर उ बात सतावत रहे बेचारा के। कुछ दिन बाद जब बीतल त देखी रिश्तेदार ही आवे लगले दुआर पर शादी ब्याह खातिर। जब माई बाप ओह लइका के नाम दिहल शादी खातिर, उ लइका कहतरन कि मां हम शादी ना करो। कहली कि का है अते ऐसे हम शादी ना करो, ऐसे ही हमके ठीक बा। लेकिन एक बहिना ई ना कहस कि जहिया हमार शादी हो जाई तहिया उ नागिन हमके धमकी देले बड़िया के डोस ली। एक बहिना माई बाप के बात पहले के लोग मानत रहल, अब के लोग तो जवने अगर जो बेटा बेटी कह देता ओके हाँ तो हाँ, लेकिन पहले के माई बाप रहल तब बेटा कितनो अगर जो बेजाई करी तबो माई बाप ओके डांटी बोली और लइका मानत रहल कि हाँ हमसे गलती हो गई बा। माई बाप के आगे बेटा बेटी जवाब ना करत रहल, बोलत ना रहल। आजकल के बेटा बेटी में पहले में बहुत अंतर रहल। एक बहिना जब माता जी डांट के बोलेली, पिताजी डांट के बोलेले कि काहे ना शादी हुई, फिर लइका कुछ बोलला ना। एक बहिना अंदर के बात अंदरे रहे दिहला। माई बाप शादी कइल, घर में कन्या आईली। एक बहिना उ लइका अपना मन में विचार कर लेलन कि जायद नागिन कहले बाड़ी कि जब तू अपना औरत से बोलबो तो तोहके डोंस तो जायद औरत बाड़ी घर में खाना बनावत तरी, माता पिता के हमरा खियावत तरी, हमरो के बनल बनावल मिला त खातनी ना, हम बोलब ना नागिन हमरा के डसी है। एक बहिना बेचारा शादी कर लिहले, लेकिन अपना औरत से बोलत ना रहले। तो देखी कौनो भी लड़की बा ससुराल में जाई तो अपना पति के खोजी, ऐसे कि नैहर में माई के बाप के सखी सहेली सबके छोड़ के एगो पति खातिर वो घर में गइल। तब बेटी अगर जो नैहर से ससुरा में जाई तो सबसे पहले अपना पति के खोजी,
आ ससुरा से अगर जो मायके में जाई तो सबसे पहले अपना माई की खोजी, हमार माई केने बा। ते गुरु बहिना एक दिन बीतल, 2 दिन बीतल, करते करते 1-2 महीना बीत गए। उनकर पति जी ना बोलस। एक दिन के बाद है कि खाना वाना बना के खूब प्रेम से उनकर औरत अपना सास के ले गई। आ सास के ले जाके आ खाना दे के वही जे बैठ के अपना सास के पैर धके रोवे लगली। गुरु बहिना खूब रोवा तरी, कह तरी कि हमसे कोनो गलती हो गई, कि कोनो दहेज में कमी हो गई, का बात बा कि हमर पति हमसे ना बोले ले। त अपना सास से रोवा तरी। गुरु बहिना कैसे कह तरी उ कनिया कि अरे किया तो हके मरने सासू किया गरिया वाली, अरे किया अगरिया वाली हो, कवनी करनवा पति नहीं बोले ले हो राम। ए सासू हो कवनी करनवा पति नहीं बोले ले हो राम। ए गुरु बहिना उनकरा सास के बात के जानकारी ना रहे, उनका ना जानकारी रहे कि माने हमार लइका हमारा बहू से ना बोलेला। सास कहतरी अपना बहू से कि नाही हमके मरल हुए बहुआ नहीं गरिया वालू, अरे नहीं अगरिया वालू हो, कवनी करनवा बेटा नहीं बोले ले हो राम। ए बहू हो कवनी करनवा बेटी नहीं बेटा नहीं बोले ले हो राम। ए गुरु बहिना कह तरी कि बहू ना हमके मरलू ना गरियौलू, आखिर में कौना कारण हमार बेटा तुमसे ना बोलेला। यही तरह गुरु बहिना फिर दूसरा दिन उनकर पति जी आइल बड़न, उनकर औरत खाना देले बड़ी। यही बात अपना पतियों से कहतरी कि किया तो हके मरनी स्वामी किया गरिया वाली, अरे किया अगरिया वाली हो, कवनी करनवा नहीं बोलेला हो राम। ए स्वामी हो कवनी करनवा नहीं बोलेला हो राम। कह तरी कि काहे ना बोले। उनकर पति जी का जवाब देले बने गुरु बहिना कि नाही हमके मरल हुए धनिया नहीं अगरिया वालू, अरे नहीं अगरिया वालू हो, नागिने करनवा नहीं बोलनी हो राम। ए धनी हो अडरिए करनवा नहीं बोलनी राम। ए गुरु बहिना उनकर पति जी कहले बने कि ना हमके मरले बड़ू ना गरियौले बड़ू। एगो नागिन हमके धमकी देले बड़ी कि जहिया तू अपना औरत से बोल देबा तहिया तोहके डोंस ले। यही से तो हर सुहाग बचावे खातिर हम तहसे बोले ना, ऐसे कि अगर जो हमके नागिन डोस ली तो तू केने के रहबू, आजे से विधवा हो जइबे। कहली कि बात बा त चली जौन हम कहतानी तो सुनी रहुआ। ते गुरु बहिना केहू के कोनो कष्ट अंदर होला तो के अंदर ना रखे के चाहिए, एक दूसरा से जरूर अपन दुख कहे के चाहिए। ऐसे कि जरूर आदमी कोनो ना कोनो ओमे रौरा के सहारा दी कि रौरा हई करी त रौरा ठीक हो जाए। ते गुरु बहिना उनकर औरत कहली कि ठीक बा, हमहू शंकर भगवान के भक्त हैं। जेगा उ शंकर भगवान के चर्चा सुने जात रहली
ओंगा हमहू छोटे पसे शंकर भगवान के चर्चा कैले बनी। जाई रौरा दुगो कोहारे के से ढकनी लेके आई और गाय के दूध लेके आई। आया जुआई देखा तानी कि कैसे नागिन आवे। ए गुरु बहिना बेचारा गईले कोहारे के से दुगो ढकनी ले आइले, गाय के दूध ले आइले। उ बेचारी जौन कर औरत रहली दोनों ढकनी में खीर बनौली आ दोनों ढकनी में खीर बनौली। एगो बहिना एगो ढकनी में नमक डाली और एगो ढकनी में चीनी डाली। एगो चीनी वाला खीर बनौली, एगो नमक वाला खीर बनौली। आ एगो बहिना जौन मेन दरवाजा होला गेट होला, बाहर के गेट पर चीनी वाला जौन खीर रहे तवन ध दिहली। आ अपना दुआरी पर नमक वाला खीर ध दिहली। उनकर पति जी जे घर में घुसा तारे नागिन हाकल पियासल आवतरी। भूख लागल बा एगो बहिना पहले त पौली चीनी वाला खीर सड़ देने ओके भर पेट खा लिहली। एगो बहिना खा के और जोश बढ़ल। अंदर जब जा तरी उनकरा मेन दरवाजा पर त देखत तरी कि नमक वाली खीर बा। भूख में एगो बहिना सतुओ अच्छा लागेला। भूख में कुछ मिलेला त आदमी खा लेला। बेचारी के भूख लाग रहे नमको वाला खीर में खा घल दी। तले कन्या अपना घर में से निकला तरी कह तरी के नागिन माता का बात बा, बड़ा रौरा दुखित बनिए, बड़ा हारल थाकल लागतनी। कहली नागिन की बोला मत। कहली कि काहे आखिर में का बात बा हमसे बताई। कहली कि हम शिव गुरु के चर्चा सुने जात रहनी अपना नाग देवता के संगे, तब तोहर पति जी लाठी से मार के हमारा नाग देवता के अमुआ दिहले। तो जैसे हमके विधवा बनौले बने वैसे हम तोहरों के विधवा बनाई। कहली कि ठीक बा हमके विधवा बना दे, लेकिन ये बताएं रौरा अपना नाग देवता के संगे कितना दिन रहनी। कहली नागिन की 15 साल। कहली कि बाल बच्चा आ तो बाल बच्चा हमरा 2-3 गो बाल। कहली कि हे नागिन माता रौरा से हाथ जोड़ी बा, एगो तिरिया के एगो सुहागे सब कुछ बा। त देखी हमरो के तनी अपना पति के संगे साल 2 साल गुजार लेबे दे, एगो बाल बच्चा हो लेबे दे। रौरा हमरा पति के डस ले, अपन बदला रौरा ले। हम श्रद्धा से रौरा से कहतनी हाथ जोड़ी बा रौरा से नागिन माता। एगो बहिना नागिन शर्मिंदा से अपन मुड़ी झुका लिहली। कहली कि जाए शिशिया चीनी के खीर खिया के ठीक कइलू है, लेकिन नमक के खीर खिया के ठीक ना कइलू। ऐसे कि आदमी कहेला गुरु बहिना कि तोहर नमक खैले बानी तो ओकर सैयद तहके जरूर दे, ओकर नेकी तहके जरूर दे। तोहर नमक खैले बानी तो भुलाई ना। केहू भी कहेला गुरु बहिना कि तोहर नमक खैले बानी उ तोहर करज है हमरा देबे के बा। वैसे ही नागिन माता कहतरी कि जा चीनी के खीर खियाउलू ठीक कइलू, लेकिन नमक के खीर खिया के ठीक ना कइलू। जा एह जन्म में ना 7 जन्म में तू सुहागिन रहबू। तोहरा पति के हम कबो डस ना सकेनी। ऐसे कि तोहर नमक खैले बानी, तोहर करज खैले बानी, एकर सैयद तोहके देतानी कि 7 जन्म में तू सुहागिन रहबू, कबो तू विधवा ना होखबू। ए गुरु बहिना नागिन आशीर्वाद दे के ओइजा से पीछे में मुड़ी के आ चल गई। आदमी कहेला ए गुरु बहिना की जेके राम ना मरिहे ओके मारे वाला के बा। भगवान भोलेनाथ के जेकरा पर सया रही, आशीर्वाद रही, दया रही, ओकर केहू कुछ बिगाड़ ना सकेला। तो चलिए गुरु बहिना अगर जो हमार कथा अच्छा लागल होई खूब प्रेम से सुन के और हमारा यह अनीता यादव के चैनल के लाइक सब्सक्राइब करब जा, अपन दुलार प्यार आशीर्वाद देव जा। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की।